पासे लेगी पवन उड़ाय। पत्ता टूटे डाल से लेगी पवन उड़ाय। भाइयो, आज ये जागे महिमा जर काय आणि ये जागे पर जर कुदी मारते ते राजा जुरी सेवा भाया रुईन ऊपर पसारोळो जे आज ये जागे ऊपर हमेन खेद वाटच। अक हम केर भरोसेर ऊपर नवरात्रे माई पसारोळा। मंदिरेर ऊपर बापू हम केर भरोसे पसारोळा। हमार पसारोळेर आधार खुटगो। तो वरे करता पत्ता टूटे डाल से लेगी पवन उड़ाय। अब के बिछड़े कब मिले कब मिलाए राम। गोपाल कृष्ण भगवान की जय। जगत गुरु सेवालाल महाराज की जय। जगत गुरु रामराव महाराज की जय। कालंका माई की जय। दादार नामेरो जय घोष। महाराज परभाती या बगेम लिदो कार्यक्रम। याच्यासाठी केला अट्टहास, शेवटचा दिवस गोड आहो। तो परभातीरो गोड सुंदर, अभंग बी सुंदर, खाणो बी सुंदर आणि बोलणो बी सुंदर। सारी कार्यक्रम मिठोज मिठो। बेठे जकोई सुंदर। तो केन चले गो ये जागे पर संत के मेले छ। जगाची उभुती जगाचा कल्याण, संताची उभुती जगाचा कल्याण। तारे हातेती कतरा कल्याण हेव दादा। म स्वतः 16 वर्ष तार विभूती ले मेलो छु। 16 वर्ष मार पत्नी तू जगाय छी। करन तारो ऋण मारे माथे छ। वो ऋण फेडे करता आज मन संधी मळी छ। राम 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 राजा राम। राम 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 राजा राम। हो हो राम राम। राम राजा राम। अरे भाई। राम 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 राजा राम। ए राम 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 राजा राम। वाह भाई वाह, भाई वाह। राम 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 राजा राम। हो हो राम। राम राम राजा राम। म्हणे के दिने साधु संत, आजेरो महत्व ई छ महाराज। हरि भजन के तीन गुण, हर कोई लागत पाव। तीन गुण हेते मार दादा कन। लो महाराज, हरि भजन के तीन गुण, हर कोई लागत पाव। खाने को मिष्टान मिले, वो बंदा वैकुंठ जाव। दादा, तार नामेती सारी मिष्टान मळेल छेनी। कदी कमी हेल छेनी नी। तो वर करता के मेले छ? यारे यारे मंगला मुरती मोरया गणपती। यारे यारे मंगला मुरती। यारे यारे मंगला मुरती मोरया गणपती। अरे भाई। यारे यारे मंगला मुरती मोरया गणपती। वेद गीता पोथी पुराण नाम तारो लेरी जान। रिद्धि सिद्धि तारे कन सेवा वो कररी जान। वजी नाम लेरी धरती। मोरया गणपती। यारे यारे मंगला मुरती। मोरया गणपती। आहो। वेद गीता पोथी पुराण नाम लेरी छ। रिद्धि सिद्धि दादा तारे कन सेवा कीधी। करताणी ये जगेरे माई तार हातेती उपदेश घडो। केहीक वाजडीरो खोळो भरो दादा। तार चैत्र जर गाई तो धन पुरो निकळे तरी पूर्ण कोनी हुआ। ई शक्ति तारे कन हेती। करताणी ना ये जागेर ऊपर ई भजन रूपेती ई तार नाम लेरे छा। वेद गीता पोथी पुराण नाम तारो लेरी जान। रिद्धि सिद्धि तारे कन सेवा वो कररी जान। वजी नाम लेरी जान। यारे यारे मंगला मुरती। ऋषि मुनि देख तोन धावा करा रे ता। ब्रह्मा विष्णु देख तोन ध्यान करा रे ता। नवजी हाका मारू प्रेमेती। यारे यारे मंगला मुरती। ऋषि मुनि देख तोन धावा करा रे जात। ब्रह्मा विष्णु देख तोन ध्यान लगा रे जात। वजी हाका मारू प्रेमेती। यारे यारे मंगला मुरती। आहो, ऋषि मुनि ब्रह्मा विष्णु तोन ध्यान लगा रे छ। करताणी ए जागेर ऊपर तोन हम बला रे छा दादा। आज आतेरो विषय असो छ अंकु महाराज, मरावे पण कीर्ती रूपी जगामध्ये उरावे करन के मेले छ। मनख्या करणी करच, मनख्यारो देव बणच। पण करणी किदो, करन देव बी ठेरागो आणि लोकूर सेवाई करन चलो, लोकूर सेवा करन। चले। हाणी हुणी पवन पाणी, ऊ तो ब्रह्मा विष्णु ना कोनी जाणी रे बणाए। बणाए वाळा। हाणी हुणी पवन पाणी, ऊ तो ब्रह्मा सुना कोनी जाणी रे बणाए। घडाए वाळा या जब तारी करणी। हो, हो, हो। हाणी हुणी पवन पाणी, ब्रह्मा विष्णून कोनी जाणी। घडाए वाळा अजब तारी करणी छ। हाणी हुणी पवन पाणी। वा भाई वा, भाई वा। ऊत ब्रह्मा विष्णून कोनी जाणी रे। बणाए वाळा अजब तारी करणी छ। बणाए वाळा अजब तारी करणी छ। ऋषी मुनीन जपी जपीन कोनी छोडी भिया मानवेन रे बणा। ए घडाए। ऋषी मुनीन जपी जपीन कोनी छोडी भिया मानवेन रे घडा। बणाए वाळा। हो, हो। तो ए जागे पर विषय हमारे दादा काई करगे, न हमारे दादार कीर्ति काई छ, जको आता ए जागेर ऊपर सादर हेवाळ छ। वठा लेगी रे इंडा मोरेरो। इंडा मोरेरो चमेली वठा लेगी। वठा लेगी रे। इंडा मोरेरो। इंडा मोरेरो चमेली वठा लेगी रे। वठा लेगी रे इंडा मोरेरो। इंडा मोरेरो चमेली वठा लेगी रे। वठा लेगी रे इंडा मोरेरो। वाह, वाह। इंडा मोरेरो चमेली वठा लेगी रे। आहो, वठा लेगी रे इंडा मोरेरो चमेली वठा लेगी। भाइयो, असो महात्मा कुण केन चलेगो? अक म तीन दनेम जावाळो छू। कुणसो जगेर पृथ्वी तलेर ऊपर संत छ, आंगेर भविष्यवाणी केन कुण ग्यो? पण मारो दादा, म तीन दनेम जायूं करतानी वायदो दिनो, वायदो दिनो। वठा लेगी रे इंडा मोरेरो। वाह भाई वाह। इंडा मोरेरो चमेली वठा लेगी रे। वठा लेगी रे। इंडा मोरेरो चमेली वठा लेगी रे। तने लेगी काळू काकान। वाह भाई वाह। ध्यान लगा दिनो हरि भजनेन। ध्यान कीधो रे इंडा मोरेरो। इंडा मोरेरो चमेली वठा लेगी रे। वठा लेगी रे इंडा मोरेरो। इंडा मोरेरो चमेली वठा लेगी रे। काळू काका दे बेलो चलोटा। वाह भाई वाह। कीनी रे। अंकु महाराज, ये 10 रुपया मार दादीन बोलतू आयनी। दादीन आज बोलतू आयनी। देखो पुण्य वनुरी। मार दादीन जेस टेमेन, अब केन टेम छेनी, तो मार दादी मार दादार सेवा करू करन कीती। कारण मार दादी आज हाय छ। अन आज ये जागे प मार दादा सीता वनेम छ जू छोडन चलेगो। तो ये 10 रुपया दिनी छ दादी, तार आशीर्वाद हमार पुठे लार रे द। धन्यवाद, धन्यवाद। वेळा वेगी रा दयाळू भजने वेया। अन वेळा वेगी रे दयाळू भजने वेया, सेवालाल रे बोल। हा, हो, हो। तो मन ये जागे पर हमारे राठौड़ साहेब, हमारे सोबते में भजन करे वाळो, जेस टेमेन हम भजन करा, हमारो माटी करहाड़ी दांडो हाते में, वो दांडेर ऊपर ठोली जाओ हमारो सन्नी महाराज। म कोनी केरो, शास्त्र पुराव छ, अवळाक अवळाक र, ई व्यक्ति, ऊ व्यक्ति। छंद लगायो हमेन नायक दादा। अन लारती हमारो भरभराटो, हमार दादारो करीने जगेरे माई हम तररे छा, पण आज हमारो तरेर थोड़ से कासरो कमी हेगो, अतरा बोलतानी पै पामण आमेले छ, मार बोबडी वाणीन म आराम दूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय दादा, जय।